सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। 27वां कारगिल विजय दिवस आज, शहीद सभे के शत शत नमन। आखिरकार शिक्षा मंत्री धर्मेंद्र प्रधान दिलन अपन पद से इस्तीफा। प्रहलाद जोशी के भेटायल शिक्षा मंत्री के अतिरिक्त प्रभार। कॉकरोच जनता पार्टी के आंदोलन खत्म। जंतर मंतर पर युवा सभे मनौलन जीत के जश्न। आज प्रधानमंत्री नरेंद्र मोदी 136वां बेर करतन मन के बात। कल भी होयल जगह जगह छात्र सभे के प्रदर्शन। पटना में जीविका दीदी के समर्पित एगो टावर बनावल जाए। विश्व धरोहर में शामिल कर लेवल गेल है सारनाथ। जम्मू से 6000 तीर्थ यात्री अमरनाथ लेल होयलन रवाना। असम में बाढ़ से अबले 61 आदमी के है मौत के खबर। देश के दोसर क्षेत्र में भी बाढ़ मचा रहा है तबाही। बिहार में कल बंद के दौरान कैकन जगह पर कैल गेल प्रदर्शन, होयल झड़प। तेज प्रताप यादव समेत कैकन नेता के भी पुलिस कैलक गिरफ्तार। अमेरिका ईरान के बीच 13 दिन बाद बमबारी रुक गई, बाकी दोनों देश के बीच तनाव है जारी। फ्रांस स्पेन के जंगल में लगल आग हो गलक है बेकाबू। H-1 visa पर 3 बच्छर तक रोक लगावे वाला बिल अमेरिका में पेश कैल गेल। स्टारशिप से कैकन गो उपग्रह भरल सफल उड़ान। गया कॉलेज गया में अचानक से पहुंच गलन भीसी। कॉलेज के कैकन विभाग में ढुल रहल हल ताला, प्राचार्य भी हलन अनुपस्थित। गया जी में स्टील गोदाम से 8.42 लाख के अवैध और नकली दवाई पुलिस कैलक जब्त। गया जी में 3000 एकड़ में खोलल जाए स्टील प्लांट। 12 चट्टी चेक पोस्ट से 61 किलो गांजा के साथे उत्तर प्रदेश के पांच गो तस्कर के पुलिस कैलक गिरफ्तार। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन भवन में काव्य संध्या 622 के आयोजन कैल गेल, जेकर अध्यक्षता सुरेंद्र सिंह सुरेंद्र और संचालन उदय सिंह कैलका। ई काव्य संध्या में कवि के साथे कैकन शायर लेलन भाग। आओ, अब कुछ खेल के समाचार। भारत जिम्बाब्वे के दोसर का टी20 मैच 90 रन से हरा के सीरीज पर कब्जा जमा लेलक। वो 2-0 से आगे है। राष्ट्रमंडल खेल में नालंदा के झंडू पावर लिफ्टिंग में कांस्य पदक जीत के भारत के खाता खोलन। अनाहत देश के पहिल जूनियर विश्व चैंपियन बन सकहत, एक कदम हथ दूर। दक्षिण अफ्रीकी तैराक चाड लेक्सोल्ड राष्ट्रमंडल खेल के बन गलन बादशाह। वो अबले व्यक्तिगत 19 पदक जीत चुकलन है। चल चलित एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।